हे लक्ष्मी माई, हम तारा के चढ़ाई चुनरी पियर, कैसे दिवाली बा नियर, दे दो ऐसा आशीर्वाद, ये दिवाली में हम हो जाई मालामाल। ए बुढ़ऊ, दोसर कोनो काम नहीं खा मिलत। काल दिवाली भाई काहे के मिस्त्री लोग के लगा देले बारो। ए बुढ़ारी में ढेर हाथ गोर चलता, हई जवानी वाला चश्मा ले बबुआ पैसा आ जाके दीपावली के सामान खरीद के लिए इहो तो कमा जरूरी बा। हई 100 रुपया में का मिली, एमे तो एगो बीरिया बम आई। जो सर सामान लेके चला आ 2 रुपया के बम ले ली है, तनी सबके एगो बीरिया बम कीन के आ जाए। भाई 50 रुपया हमार बाबू दिले 50 गो तहार के, ये 50 गो बाबू दिले दिवाली के सामान लिया के बड़ो बाबा जिता दियो। चलो 50 रुपया हंसत रहो। चलो 50 गो गए 20 रुपया खा देते हो। अब की ले ले, मैं क्या के तू खा गेलो। हां तो चलो 50 गो चल ले लेनी हम। चल देखो चल तो सामान की नहीं। अब हम का करी, बाबू जौन पैसा दिले रहन तो जुआ में हार गईनी आ ना लेके जाए सामान, तो बाबू मार लाठी के कोड़ दी हन। अब हम का करी, एगो बात समझ में आइल बा, याद पड़ल बा। मुखिया जी हर साल दिवाली के कुछ न कुछ बांटे लन, चाहता नहीं देखे। और क्यों का जाने पैसे बांट दिहन तो बड़ी अच्छा रही। सो एगो बांट दिहन तो उहे ले जाके सामान किने ना, सामान का किने आके डबल करे फिर। अब की का जाने जीत गई नहीं तो 200 हो जाई, तो 100 रुपया किने, 100 रुपया के बीड़िया पटाखा किने जाता। मुखिया जी, हर साल दीपावली में कुछ न कुछ तोहफा बांटे नी, ये साल का विचार बा? ते ही बताओ ना का बाटल जा। यही से कहता नी, पब्लिक में बांटिए धन, तभी ना होगा पब्लिक परसन। जब पब्लिक रहेगा परसन तभी ना आपको वोटवा देगा देना दम। बात में है तुम्हारा दम, करना पड़ेगा कुछ निमन करो। क्यों ना इस दिवाली के मौका पर बांट दिया जाए एगो केला एगो बम। नेकी और पूछ फटाफट उपहार ले आओ। अब पब्लिक में अनाउंस कर दे कि मुखिया जी के यहाँ चले के बाद दिवाली के मौका पर गिफ्ट देता रहा मुखिया जी, ठीक बा? हाँ, जो बुला ले, जो जल्दी जल्दी। मुखिया जी लेके आके नी केरा बम। याद रहो लोग, एक काम करो, तू बाटा केरा आ तू बाटा बम। आ काहे हमरा कोल बड़ा स्ट्रांग बाटा से देना दोन। बात दला सो कौन बाकी नहीं कर। मुखिया जी कौन है कौन है? करिया मुंह नहीं खेले को तखे में धसल बा। सुनिए कि रोरो बाटा तनी दिवाली के असर बा घी। हां बाटा तनी दिया हमरो के। हे सर ते बहुत लेट चल बड़े जगह करत जो। जय दिवाली के मौका पर जनता नु हो आइल बा तो ओकरा के दे, ओकरो के दे एगो केला। एक रुक रुक रुक, एगो नानू कोनो के मार के भगा के चाहिए, तोरा बुझात नहीं के? हाँ मैं मुखिया लुटावन, हर साल की भांति इस साल भी हम बांट रहे हैं एगो केला एगो बम। लीजिए एगो खाइए और एगो उड़ाइए भाना भन। एगो केरा एगो बम,
तू सारा मुखिया हरबा एकदम। ए ये हमरा मुखिया जी कैसे बोले भाग जा भाग। झाट के मुखिया जी, एगो झाट ढूरी के बम है, एगो केरा देते रहन मुखिया जी। पक्का ही मुखिया हारी। देखो तनी कैसे जीत जाला। हमरा गांव घर भर दुआर के केहू के वोट ना मिली। खेल लगी भाग। रे धर ने मन्ने ना मारी धर तो चढ़ का रे भोतरा, एगो केरा एगो बम जानता नहीं के करे हमरा पर परसों काय गोरिया के कहियो रे। बाबू जुएरी हो ओकरा बात के ध्यान न दी। अच्छा चल कोनो बात नहीं। बबुआ के भेजनी है कि जो सामान लेके आजू। अभी तक ले गइल बा तो अभी तक ले ना आइला। छोटका बबुआ पढ़े गइल बा, उहो अभी ले ना। का जाने का करत तरन से। पापा जी से कहे के बनू कि मास्टर जी फीस मांगत नहीं हो। प्रणाम बाबूजी। खुश रह। देखो ना बबुआ, भैया के भोरही पैसा दिले रहनी कि दीपावली के सामान लिया। भोरही से गइल बा, का जाने कहाँ गइल बा, अभी ले ना आइल। जाके तनी देखाव तो उ कहाँ बा, जाके पता कर। जानते बाबूजी, हम पढ़ के आवत नहीं तो देखनी भैया ताश खेलते आ 100 पैसा हार गइल बा। जौन बाजार करे के पैसा दिले उ हार गइल बा। बैठल बा, लुका कमावत नहीं तो कहनी कि चल चल घरे चल, मार के हमरा के भगा दिल। तारा डर नहीं खे आवो। तू करा इतना हिम्मत कि ताश खेली, जाके अभी बुला लिया तो। पकड़ो जो जल्दी बुला लिया। हमार कमात कमात गांठ फटल बा। एने मिस्त्री के पैसा देवे के बा, ने दीपावली सर पाइल बा। हैं आ ताश खेलता, आज ओकरा के आओ, आज मारत मारत ओकर हालत खराब कर दे। ये कहाँ बा यार, अब के तो ही जरूर। अरे ये दिबा रे, चल बाबूजी बुलाओ तरन। जो अभी ना जाम, अभी तो बाबूजी फोन करते हैं। चल अब ना सारे मेला घूमे, दिवाली का पैसा हार जाता जुआ में बुलाओ तरन। चल चल सारे खड़े ले रुकल बड़। चल सर ते हमरा से छोट न आई रे, फेमा करबे बड़ भाई के। मारा तू उठ गई तो। अरे चलो ना तो सारे सारे ये सार जुए के मैं हार गइल बनी। सब बाजार के पैसा बाबूजी गार फाड़ दिया। फरवाए में बेरा। अरे भाई रे छोड़ दे रे, बूढ़े मार के लाठी से गार फाड़ दी। हम तो कुछ चाहते नहीं। साथ भाई है इसकी दुश्मन है। ताश खेलो जीतती तो तोरो के कपड़ा कीनती। ऐसा बात हार तो गइल। चल फिर पैसा दे ना। बाबूजी नाम नहीं 100 गो और दिन खेले खातिर। देख सर हो चल कहत रहो हन बैठ बुला के लिया 100 रुपया। चल तनी चल तू बढ़िया से दी हम 100 रुपया। रे साला कहले जाके पिटोइबे ना नु रे। ना रे बाबूजी तोरा के 100 रुपया दियो। तब तोरो के कपड़ा कीन दे। साला है का होला बाबूजी, बड़ा मुश्किल से पकड़ के लिए नहीं छड़िया तक बहुत ही। बाद में समाचार पूछियो, मारा पहले 2-4 लाठी। ए तोरा के सामान लिया के पैसा देनी हो, आते सामान का कोइले है। हां आ सामान कहां बा, सामान कहां बा, बताओ जल्दी। बाबूजी एकरा के मारे कोनी ना बाबू। अरे बाप ओ बाप, ये बुढ़ा सर खाली हमारे का मारा था। कौन ये करे का मारे के तो दूसरा हमरे का मार देलो। हम ना पकड़ सर हुआ से हमरा के धक लिए गया। सार दोनों मिलके हमरे का मारा तरन सो। जो बाबू पटाखा किन दम, जो किन दे बनू। हां किन दे, पकड़ ओकरा के पकड़ अरे पकड़ धक लिया। सर बाबूजी बोला कम से आधे देबे नु। हो चल देम, डील कइले ह। हो चल देम सारे ना हमरा के ज्यादा दिए। चल ठीक बा चल। सर बाबूजी लेके चल पहले, छोड़ कम और दर्द उठावे जवा। बाबू ते तो सारा पैसा ते लुटा देले। हमार कमात कमात हमार घर फाट गई। बाबू एकरा के निहुरा एंग ई ना सुधरी। एकरा के 2 लाठी मारे निहुरा तबे देनी। सुधरी। मारो एकरा के बाबू आवा सही दीपावली के ले जा सब पड़ाका। दुनू भाई छोड़ के करो सब धमाका। उधर पड़ाका हम ना पहले हम आइल बन दो रोको लो दोनों जना के बेटा दी आई। रोको लो भाई पड़ाका में से ये पड़ाका में से आधा तू बड़ बड़ा आधा ले लियो,
आधा छोटका बबुआ के दे दी हो आ दोनों जना बेटा मिल के आ पड़ाका एकदम धमाका करो लो छोड़ा लो जा दोनों जना आधा तू ले लिहा आधा इनकरा के दे दी हो बबुआ के आ दोनों जना पड़ाका फोड़िया लो केहू के पाइट ना जरे केहू के कुछ ना होके सावधानी से आ तू भी कह तनी तोहरो के काहे तो बड़का तो हमारी इज्जत डुबाइए दिले बा लेकिन अब से तू सुधर जा आ सावधानी से दोनों भाई पड़ाका छोड़िया लो आ पड़ाका छोड़ के आ हमारी इज्जत के नाश मत करिया लो ल लो अब बाबू तारी इज्जत के डुबाम ना अब उगा दे फोड़ के रिसला आधा हम लेम को आधा हम लेम तो दे तनी हम लेम दे हमें हम दे ना हम लेम ना हम लेम चार बोर नु है रे इज्जत कर चल ठीक बा चल जाओ ना कोनो छीन ली सारे लुकवा के लेके चल पाइप छोड़ दिए पाइप ए भाई सुन ना हो ये धो ले ये कहे को दी है स्टॉप ये तो का फोड़ दे बमवा दी बहुत सा ते हाथ में दरम फोड़ ना फाट जाए हो ना भाई पे भरोसा नहीं के भाई ने तू मलिया के कसम करिया ठीक ले ओकरा नाम पर दूगो एगो हम रखेबे एगो ते रख ठीक बा एक के साथ धरावल जी दुनों दे हाथे में हां बाप रे रे सरवा चारते अपना माल से प्यार ना कर ली अब देख हम अपना माल से कितना प्यार करनी धराओ धराई धराओ यही बात तो भाई धराई नु धराओ हम ओकरा से बड़ी प्यार करेनी देख सलाई पे काठी मार सलाई पे सलाई पर सलाई में मार सलाई में सलाई में भाग सारा इधर तक तेनते दे हम देख कितना प्यार करनी बैठ ते दे रही है जन का होई हमरे को बम दे तार बाबू पैसा देले बरन का हमनी के बाबू पैसा देले बा न दी ना ना दी तेरे गुण भी डायरेक्ट दे दियो का चला दिया बैठ भैया बैठ हरी धराओ ना बोली नहीं बा चलो रे जा सरो जा ना तो गांव जड़वा खेलता नहीं सावा खेलबो अरे हम धरा कर भाई तो धरा ना सरकार कहत लो मुखिया जी के हां मुखिया जी हम बाहर खा लिया गाने फोट उनको जला दिया रो अरे भागू रे रे भैयो बाबू अक्सर कहला कनो कि जाता ने मुखिया जी के बोला लिए जाई दे सारू के बोला लिए एगो कीड़ा एगो बम बाटता उ पक्का हारी सरवा अरे तो वोट न दे जाई ए बामन ओकरे गाने फोड़ दे अरे कड़ियो जना दे अब न बैठिया आई सरवा चल इंतजार कर कब ले आवता हां दुइयो को बम पा एगो ते गाड़ी फोड़ दिए एगो हम फोड़ दे तई तहनी के हाई बच कहता का कंप्लेन कइल बा मालूम बा तहनी के का कइले एकरा काहे पाइट पर जरा देले बारे पाइट और बम फोड़ के ना पाइट बुझात नहीं खे कौन कइले खा हई कइले खा तेरा बुझात नहीं खे ई सर मारो था फोड़ दे घर में ए चलना नु मारा में इतना मार नु तहनी के बम फोड़े के बाद जाके ओने साफ सुथरा जगह पर गांव से बहरी जाके फोड़ो सा बात बुझाता एने ओने बम मत मुखिया जी डरा गइल देखी सब वीडियो बनावला के मकसद ई रहा कि बहुत सारे लोग जो होला कि दुश्मनी निकाले खातिर एक दूसरे पर बम पटाखा छोड़ देला जिससे वो दोनों व्यक्ति के कावला काफी क्षति होला और इससे झगड़ा तकरार भी बढ़ जाला। तो कहे के मतलब बा वीडियो बनावला के मकसद ये रहा मतलब बा कि आप सब दिवाली सुरक्षित ढंग से मनाइए और आप सबका बहुत बहुत धन्यवाद है। आप सबको एडवांस में हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। और हाँ और ई कहता नहीं कि हईसन इंसन गांव में मुखिया लोग का वोट मन दे कि एगो केरा एगो बम पर बात खत्म कर देता नहीं। ठीक बा और लाइक और शेयर और बेल आइकन के जरूर दबाइए। बाय बाय। मिला तनिषा अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भारत।